पवित्र। तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी। नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरासी। वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुम्। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं तस्मै श्री गुरुवे नमः। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा। हर घट मारे साईं बिराजे, खाली घट ना कोय। बलिहारी उस घट की, ज्या घट प्रगट होय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ओम जगदम्बे माता की जय। कार्तिक स्वामी की जय। गुरु रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। लाल सेवालाल। लाल सेवालाल, लाल सेवालाल, लाल सेवालाल। तुझ तारे वालो, तुझ मारे वालो। तुझ तारे वालो, तुझ मारे वालो, तारे भरोसे पहाड़। तारे वाळो। वा, वा। तूज मारे वाळो। तारे भरोसे पहाम। वा। लाल सेवालाल। भमियारे सारू। अनिल जी महाराज काजळेश्वर, वसोज हमारो मित्र, बबलू महाराज हिनवणे। हा। इने खूब सुंदर असे कार्यक्रम आपणे समोर वेगे, तम आछी तरह सांभळ छो। ओर बद्दल तमारो मने कंती आभार। आणि हमेन सुद्धा आतलक बलाय ओर बद्दल मने कंती आभार व्यक्त करू छू। करतानी सेवाभायान प्रथम ध्यान किदे की भगवान, हा, हा। जरी आज स्टेजे पर हुबरन बोल रह्या, जरी 1000 लोकून एक कोणा संभळा रह्या, तार कृपाच। पण ई संभळायेर एक बुद्धी दिनो, ई मार्ग तयार करतानी दिनो, हा, हा। ई तू छी। करतानी हमार समाजेरोज कोणतो पूर्ण एक प्रकारेरो, ए जीवनेरो मार्गदर्शक तू छी, करतानी तोन ध्यान कराचा। वा, वा। गजरेम तू। गजरेम तू छी। जुने बापदादा एक भजन बोलते ते। हा, हा। लाल चरुंगा पाल मंडेच माई मर्यामा बेटी। बेटी। काळे पुढे पाल मंडेच। वरज मजदूरी सेवाभाया। चलो, बेटो। पच केन कलावो पाल? पाल म्हणजे आपणच पाल, ये बेटे पाल। ये बेटे पाल। ये पाल समारा। हा। ये पालीच बेटी। म्हणजे ई जर मरो तर ये माईर काई जावाचं? आत्मा। आणि ओ माईर काई जावाचं? ओ माईर आत्मी। तू छी भजन बोलाचा, ओ भजनेम सुद्धा तू छी करतानी तोन वंदन करतानी कार्यक्रम सुरुवात कराचा। हा। हा। ए काई मांगू देव तोन दान। काई मांगू देव तोन दान। भक्ती आल तर बाकी तार कनती काही माग। काहीच आहे। हे याडी बापेरी सेवा घडे द। हा, हा। धीरे धीरे प्रभु मन आग बढे द। अरे बाबा। ए हीरा मोती मांगूनी तोन। वा, वा। चांदी सोनं मांगूनी तोन। वा, वा। आची मती द भगवान। आची मती द भगवान। हे काई मांगू देव तोन। हा। हे काई मांगू देव तोन। आची मती द भगवाना। मती आज द। हा। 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 मग सोगन करत जाऊन तम कसं सांगू? वो कसं कसं विचारी? हा? वो कसं बिगी? वीरसामुती 51 रुपया बहुमान छ। और काही केवळ? हे मनक्यापणो मारे कना रे, अभिमानेन प्रभु दूर जाये द। अरे बाबा। बळे द मनाई सान। वा। आची मती द भगवान। आची वा, वा। मती द भगवान। हा। अभिमान दूर जाये, मनक्यापणो मार कन रे, बाकी हा, काही मागा। हावा। घरे स्वतः याडी समजतानी गोमातार सेवा किदो, गावडी गळेर माई पितेर साखर नाको। हाव। मनक्या जात्रा चतुर वेगो। हा, हा। ओ गावडी गळेर माई पितेर साखर काढो। हा। आणि सतरा गळेम बांधो। 17 गळेम बांधो। साखळी। याडी परबाती उठत, छोरान कच, बेटा, मन चालतू आयेनी। म्हणे का हिंडाळा रे चालतो। हिंडाळा। बाप कच, बेटा, मन बी चालतू आयेनी। हा, म्हणे का संडास बसारण लिया। कसं नाही आणू केरेच। पण सांभळे। लेजारे कोण? कतराऊन केन म्हणत लेजो का काहीतरी परबाती उठत, याडी कचे सांभळेनी, बाप कचे सांभळेनी, कतरार गळे में साखर पकडून वन कचू। हा। चल टोनी। चल टोनी हांके आएंगे। हा? चल टोनी हांके आएंगे। कतरी कतरा हांगारे, पण याडी बापून कोणी हांगारे ले जा। सेवा भाया तेरस तांड सेवे लाडो महाराज। आपलो जमरोच काई? आपलो बजेट छे। आपलो जमरो। 13 घरे 13 नायक छा आपण। जमरो बजेट। अरे वो तेरस तांड सोबत लेतानी चाले, पण वडील मत कतरा आचे बी। पाच। मत कतरा आचे। हा। हा। आपण तो 10 किलो बकरा काटे तो तीन प्रकारचो। हा, तीन पंगत भेटत। एक पंगत झालू गोट आंगणेम बेसस। आंगणेम लोकल पंगत छो। कोई आन कोई खा। General ward. General. हा? कोणसो ward? General ward. General ward. दुसऱ्या नंबर पंगत? ओटा पर। ओटा भेटत। वो थोडसे टणकन वाजत। हा? टणकन वाजत जरसे। एखादी दोन्ही वरून मजा। तेच खाचं। तिसर पंगत? वो घरे माहीत मागा। एक नंबर एक बेसरन पंगत। घरे केनी दिसाय नाही। गचप गचप रच। एक हाडका चाबू करच आणि एक हातेती इशारा करच, एक पिसला। आता बघ बोकड्याचा आता पण पिसला। कुठे दिला पीस? आपण 10 किलो बकरा मात्र प्रकार। हावनी? वो तेरस तांड सोबत लेतानी चाले। हा। आज आपण पिसा आदला खेतीवाडीती आंग छा, खूप आंग। विचारेती। हा, लाड। हा। विचार सारी करत, पण विचारे प्रकार वेगवेगळे। वा। विचारच। हा। हा, कोई कोई आतेती धरती परती चंद्रे फुकरन जायचे ये विचारे मग्नच। हाव। कोई कोई हा, अच्छा। धरती परती चांदा फुक जायचे ये विचारे मग्नच। हा। कोई कोई सूर्य रहस्य कायचे ये जाणे विचारेमच। हा। कोई कोई विमान तो वडरत पण आती आजी यापेक्षा वेगळं काही बनवू शकत काही ये विचारेमच। वा रे वा। काही काही होल्डर लाईट कुकर आवाज बा। हा, बस घालनी वो मांगडी। समजा झपका होल्डर मांगडी घालत। ये विचारेम छ। विचारेम छ प्रत्येक, पण विचार कोणसो कररो छी, ई महत्व छ। वो गरजेर। विचार करणो महत्व छे नी। हा। विचार कोणसो कररो छी? वो गरजेर। ई गरजेर छ अतिशय। वा, वा। करतानी काई मांगू तो तोन दाना, हा, हा। आछी मती द भगवान। मती द भगवान। मती आज तर बाकी तारकंती काई चाही। काई चाही। लहानपण देगा देवा। मुंगी साखरे। नानक्यापणो द रे विठोबा। तारे चरणेरो दास। तारे चरणेरो दास, तारे चरणेरो दास रे द, पण मन नानक्यापणो कनी द, वा, वा। ठीक ठाक रे द, बाकी काई चाही। 200 वरस कुकरन जगेर छ येर चिंता करोज मत। 200 वरस नाम कुकरन चालिये येर विचार करो। जरूर छ। आपण जायेर नंतर आता 200 वरस आपणो नाम चाली जाय। खूप चालिये। येर सारू जे मनक्या धडपड करिये, वो आता मरेर बाद सुद्धा जिवंत हा, रच रे। रे जाय। हा। पण मनक्या थोडा हा, हा। विचित्र प्राणी करतानी। ये माझा बाळो खेळाडी रे। करतानी मनेर मजा लुटणो चालू छ। मनेर पट जे करणो चालू छ। चालू छ। मनमानी चालू। हा, बबलू भाऊ नगारकरी बलोदा। मेरे सामुती आभार। ढोलकी वाला खूप सुंदर ढोलकी बजारो छ। करतानी 51 पर बहुमान दिल छ, धन्यवाद, धन्यवाद। ओ। हावनी। आम्ही जसे आम्हाला आम्ही कोण सुचव? मन काहीच कोण सुचव। हा। तो ई मनक्या बडो खेलाडी, शरमच भारी। वा। टाइम टाइम रो खेळ छ, टाइम टाइम रो। फरक। फरक छ। हा, मा। सोनेन आज जर लेणे गयो, हा, तो वर किंमत काई छ? अब 77 चालू सध्या। सध्या? 77। 77 सोनो। आज समजा सोनेन आपण लेन दे। लेन दिलं। 2025 सोनो लेलेरो। येर नंतर 25 वर्ष आजी मोजेरो, 2050 मु सोनो वेचेन ले जायरो। कोर किये काई 2025 ले सोनो तो वो टाइमेर भाव लगावचू? कोनी, वो जमीन मारा। हा? वो जे भाव चालू जे भाव वो टाइमेन चालू रे 2050 मा, वो भाव, वो भाव ती आजेर सोनो जायवा। वा। लोखंडेन आज लेलो। हा। अन 2 वर्ष बाद वेचन करो। हा। लोखंडे वाळो किये काई टॉप सोनो, टॉप लोखंड छ बा, जे भाव चालू वो भावेती नवे लोखंडेर भावेती येन देणु। हा, भारोभार, लोखंडाच्या भारोभार। चली? एकादी मनक्या कन तो घर किंवा हमार मासीन क। हा। मासी, तार घरी एकादी लोखंडेर रॉड वगैरे येतो तर। हा। ऊ किये काई नवो ढंग मध्ये ती कोनी ले जाऊ बापू। हा। पण वज मासीन क, मासी गुरिया मस्त थोडसे दे दीच। जोरे ओडी। दबाय, डोकरी दबाय होतो। ई फरक छ, एक 5 किलो रॉड देन आंग पाच करेनी। हा। झल्ले दो। पण 5 ग्रामेर गुरिया जर मांगे तो दिये काई? कसेम की? देनी, फरक छ आतेशी। सोने माई लोखंड। ई फरक छ आता। हा। बस मनक्या मनक्या बी वसोच खेळ छ आतेशी। अरे वा। एकेर मंदिर बंधागो। हा वा। एकेर चौकेम पुतळा लागो। हा। एकेर इतिहास छ। वा। एकेर चौकेम कुठंच केनी लेनो छे। गरज छे। हा? खरंच वा। मंगरुळ पीरेम कुटू करन लोक जाय, तार आतेर मनक्याच खूप माररे छो। हा, कुठे, कुठे कुट खाऊच। आता नाही लो, कुट खाऊन, कुट खाऊच कसं? फरक छ आतेशी। फरक छ मारा। फरक दूर करे सर्व जीवन म्हणतो। हा।